नाज़रीन, असां अवां खे ख़ौफ़नाक ट्रेन हादसे बाबति अपडेट करे रहिया आहियूं त ॾहरकी भरिसां ॿिनि ट्रेनुनि मिलत ऐं सर सैयद एक्सप्रेस विच में ख़ौफ़नाक टकर जे नतीजे में फ़ौतियुनि जो अंग वधी 40 थी वियो आहे, जॾहिं त 100 वधीक मुसाफ़िर ज़ख़्मी थी पिया आहिनि। उन हवाले सां वधीक अपडेट ॿुधाइण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे खेंजू मां महरान टीवी जो रिपोर्टर अरबाब मंगरियो। जी अरबाब, छा तफ़सील आहिनि? जी त तव्हांखे ॿुधाईंदो हलां, खेंजू भरिसां अफ़सोसनाक रेती स्टेशन जो जेको वाक़ियो पेश थियो सुबुह जो, उन्हनि माण्हुनि जी तादाद थी वई आहे तक़रीबन 40। ज़ख़्मी जेके आहिनि उहे 150 खां ॿार आहिनि। ज़ख़्मियुनि खे मुख़्तलिफ़ इस्पतालनि नियो वञे थो ऐं पने आकिल खां हेलीकॉप्टर बि हिते पहुता हुया। उन हेलीकॉप्टर में माण्हू ज़ख़्मी खणाए विया आहिनि पने आकिल जे सखर जे इस्पतालनि जे हवाले सां। अञा ताईं हितां जे रेस्क्यू जो अमल जारी आहे। हेवी मशीनरी हिते वाक़े वारे हंधि पहुती आहे। तक़रीबन 6 बोगियूं तबाह थी चुकियूं आहिनि, जंहिंमें 4 बोगियुनि खे ठाहे चुकियो आहे, कढी चुको आहे, ऐं 2 बोगियूं अञा ताईं बि आहिनि। उन्हनि बोगियुनि में अञा ताईं बि माण्हू ज़िंदा उन मंझि आहिनि। उन्हनि बोगियुनि जे हवाले सां उन्हनि खे चीर फाड़ कयो थो वञे। रेस्क्यू जो अमल जे हवाले सां उहो बि कमु कयो थो वञे। उन्हनि माण्हू कढिया था वञनि। जेके माण्हू ज़ख़्मी हुया उन्हनि खे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुख़्तलिफ़ ज़िले जे इस्पतालनि में मोकिलियो वियो आहे। जेके माण्हू मरी चुका आहिनि, मौत जी खा चुका आहिनि, उहे 40 जे तादाद थी आहिनि। हिते SSB बि मौजूदु बीठो आहे, DSP आहे, सूबाई वज़ीर सलाह बंगुल खान मार बि पहुतल आहे, मीर शहरियार शर बि पहुतल आहे। तमामु घणो मसइलो आहे ऐं अञा ताईं सिलसिलो जारी आहे। जी अरबाब, तफ़सीली ख़बर खां आगाह करण लाइ मुंहिंजी महिरबानी।